लगन में लड़ाई के मेन वजह का बा ऑर्केस्ट्रा। ऑर्केस्ट्रा नहीं खेबत तभी लोग के अच्छा नहीं लागत। कैसे ऑर्केस्ट्रा ही आज बारात तिलक के शोभा बढ़ावता कि दौड़ल दौड़ल गोर फुटल कुछ ना भेटाइल, दौड़ल दौड़ल गोर फुटल आ कुछ ना भेटाइल आ बिना ऑर्केस्ट्रा के ही बारात आयल। रात के हम सुतल रही, झनझन के आवाज आयल तो देखी ना सब लोग दौड़ते गए। जाके देखनी वो जा बाजा रहे, बाजा मन के नहीं भाईल। आ का कही अनहरिया रात रहे, दौड़ल दौड़ल गोर फुटल कुछ ना भेटाइल आ बिना ऑर्केस्ट्रा के ही बारात आयल। ओकरा बात सुनी